ಇದು ಕರ್ಮ ನೃತ್ಯ ತಗಮನ ಅಂತ ಅಸ್ಕಿನೇಕು ಸಂತ್ರಿ ಅಸ್ಕಿನೇಕು ಸಂತ್ರಿ ಸುಡ ಇದು ಕರ್ಮ ನೃತ್ಯ ಎತ್ತದಾಗ ಏನಂತೀರಿ ಕರ್ಮ ನೃತ್ಯ ಅನ್ನವಲ್ಲ ಅಸ್ಕೆ ಪಂಟ ಪಾಲು ಬತಲ್ಗಿರೆ ಪಣ ಅಂತ ते तान स्वागतम कीने के मा कोय संस्कृति तगा कर्म नृत्यते पाठ वार्चरे मा और बेहिंकी दिवड़ितकुनु दिवनी ऋषि लक्ष्मीतुन अनलक्ष्मीन रोन तरांतेर ते अस्के टाइम ने वाइद्यल महके जो दिवनी ऋषि के टाइम ने दंडरित टाइम ने भी अनि बसके भी ते उंदी वाइद्यम ने संगीतम ने महके तरांतेर त्या टाइम ने इदन बेहिंकी इदन ऊरू पाठ वार्चरे तेन बेहिंकी मांद्री अंतेर इद मांद्री वल्लू तेन तोड़िते निविड मासिमंत तेन बेहंकी आवाज गिरे इदु बेहंकी गुदु मिंतेर इद मांद्री इंतेर अनि इदु टिमकी इंतेर ई मूंदुन जोडमनंत ಈ ಮುಂದಿನ ಜೋಡ್ಮನಂತ ಅಸ್ಕೆ ಕರ್ಮ ನೃತ್ಯ ಏಂಚರಿ ಉಪವಾಸವ ಅಂತೆ ಸುಡ ಇದು ಬೆಂಕಿ ಆವಾಜ್ ಮನಂತ ताप अदनंगा अद आवाज वाता इद आवाज वाता इदेन आवाज में हिंकी तेना तान को कोऑपरेट किंता तान को संगसीन तेन वाल तेना तेना कोलंबे के होता चिदन इदु इदु हां वैचोल्गे मतके आणि इद म्हणतात ಇದು ತೇನ್ಕು ಮುಂದನ್ಕು ಒಂದೇ ಜಾಗಕ್ಕೆ ಅಂತ ಕಾಂಬಿನೇಷನ್ ಇದನ್ನ ಬೆಂಕಿ ಏನು ಮನ ಚೂಡ ಇದನ್ನ ಇದು ಇದನ್ನೇ ರೀತಮ್ನೆ ಇವು ಸಂಧಿ ಇದು ರೀತಮ್ನೆ ಇದು ತಾಕ್ಷೆ ಮನಂತ ತಾಕ್ಷೆ ಮನೆಗೆ ಬತ್ತಲಿದ್ದಕ್ಕೆ ನಾವು ಪರಿಚಯ ಅನ್ಸಿ ಮಿಕ್ ಬತ್ತಲ್ಲ ಜೈ ಸೇವಾ ಜೋಹಾರ್ ನನ್ನ ಅರ್ಕ ಮಾಣಿಕ್ರಾವ್ನ ಅಂದನ್ ನನ್ನ ಅಖಿಲ ಗೋಂಡಮಾನ ಗೋಂಡಿ ಸಾಹಿತ್ಯ ಪರಿಷತ್ನಾಗ ಇಂಕೆ ತೆಲಂಗಾಣ ರಾಷ್ಟ್ರಾಧ್ಯಕ್ಷ ಮಂತನ್ आणि कोयपुनेम राष्ट्राध्यक्षिगे तेलंगाणा राष्ट्राध्यक्षनागे काम केसर मंतन ते नाकू उंदी संस्कृती इन्वॉल्व थिले साहित्य समाज आणि विद्यापरंगा आणि बदगिरी मंदारकी ते ನನ್ನ काम केसर मंतन నేను మావరు మామల్ కైలాస్ మామల్ నా రోన్ వాత కాడ్కి నేను ನನ್ನ आभारी माने मानतन का धन्यवाद माने मानतन की मावडू 16 डेम सा 18 वाजा जो गोष्टी ते वडसेर मंतेर पण 16 डेम सा 18 वाजना నేను ಬೆಂಕಿ ಟೇಮ್ ನಿಂತ तेवरू मामल नाग वात बरोबर सूडतो बरोबर ಇದು बतला ಅಂದು ಮಂಜರಿತ್ತು त्यासके नाकी विचुना वेहवड अवसरम वाता आणि ओनगी धन्यवाद आणि हिंदी मावा जो साहित्य एकत्र तथा बहन बहिंग मावा 16 डेम सा 18 वाजा वडसेರಿಂದ ಅಂತಾರ ಪಾಠ ಮಂತ ವೇಸುಡಿ ಮಂತ ಸಂಧಿ ಮಂತ ಪಾಠ ಪೀಠೋ ಸಂಧಿ ಮಂತ त्यावेकनु जतन की वडगिरी अवसरम मंत त्याहन नाव काम नगा इदक भी काम किशन अंते पेशतगा काम नगा मास्टर वर PG हेड मास्टर आता बती नाव संस्कृति तो पुड़त नस्के नाव ಅದು ಹೋದ अलग मनी पण नन बोन आद निवल परिचय फस्ट नाक अभिमानते नन्नेंडु काम किशन मंतन ते नेंडु मावर बेहिंकी 16 डेम सा 18 वाजा आणि भाषा मावा कोय भाषा इंतेर कोय भाषा इनवल बेहिंकी इचुला ಇದು ಇದೇನು ಹಾಂ ಡಮರು ಇಂತೇರ್ ಹನಿ ಕೋಯನೆ ಡಾಕಿ ಇಂತೇರ್ ते ಇದೇ ಡಮರು ತಾಲ್ ಮಾವ ಕೋಯವಾನಿ ಕೋಯ ಲಂಬೇಜಿನ ವಲ್ ಪುಡ್ತಾ ते ಇದು ಕೋಯ ಲಂಬೇಜ್ आणि ಇದು ಬೋನಾಗ ಮನಂತ ಹಿನ್ವಲು ಮರಡ್ ಸಿಯಾಸತ್ನಾಗ ಸೊತ್ತೆಗೆ ಶಂಭು ಮಹಾದೇವನ ಕೈದಾಮಂತ ते शंभू महादेवನ ಕೈದಾಮಂತ ते ಇದು ಬಹಾನ್ ನೇಂಗ್ ತಕಿ ಅಹಾನ್ ಮಾವ ಕೋಯ ಲಂಬೇಜ್ ಪುಡ್ತಾ कि ಮಾವ ಕೋಯ ಬೋಲಿ ಪುಡ್ತಾ ಇದು ಬತಾಂಗಿತ್ತ ಅದು ಆ ಟೈಮ್ನೆ ಬಾಂಟಿತ ಬೆಂಕಿ ಪಾಂಡಿಪ್ ಕುಪಾಲ್ ಲಿಂಗಾಲ್ ಅದು ಗಂಗಾತ ಪಾಸಿ ಓಸನ ನೆಕೆ
पहाटे पुंगार वाड़सी वन कापाड़तोर समूह महादेवल अस्के वो बेसुद्ध आसी मतोर बेसुद्ध आसी मत के वो चेतो बस के किया ना बहन टाइप किया ना वो बेखैले आतोर अस्के समूह महादेवल तनवा इधर डमरू नेकुसी वना क्यों ना ओसी नेकुसने के उंदी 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 गोष्टी इधे ना आवाज नाल मा कोये बोली नाल पुड़ता तादिन लासी नेंडू महगा समूह महादेव ना मनवल डमरू माकु नेंडू ढोल रूपम ने महगमंत अदिन लासी ढोल रूपम ढोल दगा मा मंदा बतल गिरारार ते ढोल दगारार ते अद्दे विचारते नेंडू मा समूह महादेवल महगने ढोल सीतोर समूह महादेव ना बतांगिर मंदनु ते महागुरुगा साष्टांग दिशर मंता अदिन राशि ने इच्चोर साहित्य सोड़ा डेम्स आटरवाजा इनवलिक माऊर वर्षर मंतेर बती साक्षात किनकेटगिर मंता तुंडगिरे वेहवड़ा नाकुंदी अवसरम पुट वाता मोक पुड़ता इंजे नन विहांतोन इवु मावा कोय पेन कुनु नर्म से मनवलिक कोय पेन कुन तेहवल औंसांद इदु तेनु कोरिंतेर बतद कोरिन कट इच्चो डगुर कोर बतद इंजरितेके इदु बोदल पेंदेते केड़ा हिर्मिता ते शंभु महादेव नगरे वेरे मावर पांडकुपल्लिंग नगा अनि शंभु महादेव नगरे ओ नगा ही इंदक दोहची मनंत नड़ीदग बस के आते गिरे अनि कैदग दहकी मनंत डमरू मनंत अनि उंदी कैद तिरुशुल मनंत तीव चीज को शंभु महादेव ना मतांते नेन महगा कोयतुर्गा गोंड संस्कृति तगा अनि कोयतुर्गा बचविर्गे मावर कोय बोली वड़कंते गोंडी गोष्टी वड़कंतेर उरगी औस पहजे मनता ते इदेना आवाज मामा कोय पेन कुंटावाते इदेन उहकतेकेन मामा कोय पेन वासी मावा पेन कोली तक उदंता अदे लासी सकरी तेची येर तुंग बराबर मराठू पूर्त कपिडे आई बदल गिराई मा पेन मूल तगा सोंजी डीव निरुस्त पजा पेन कुन के सकरी तेची येर तुंग तो येर सारी की तुन दूपारा सी तुन पंड्री पुंगार ततन कोया पुंगार ततन सेंदुरबुर का ततन कोरकम का ततम नौका दाना ततम कया की ततम पुगी ततम पालो लिन ततम कोया पंडितत्म तोया पंडितत्म महका पंडितत्म तुमरी पंडितत्म सरका पंडितत्म मीवासी तत्म नु मीक वही कीले पीसीवातम वासिउदाट मावा पेन कोली सरिसुडंत मीलासी इंजरे आटे मासी किदु उकवल मंता दसके कोय पेन इदेना आवाजने तेच्चिवांत अनि मावा पेन कोली तगुदंत तेना आवाज हिन मंता तरीकते मावा पेन कुन केवल मंता तस्के आ पेन वासी मावा पेन मूल तगुदंता अस्के मावा वर्जुला विंती बतल मंत की अद वर्जुला विंती केंजले तुंदी गोष्टी विहंतन कि मावा पेन बंटीते कोय बोलिते माऊर वेडिल मत्तेर ऊर वेडिल कोया मडसेरेने आ पेन कुन उपस्तेर त्या पेन कुन कोयंगे मानता दूसरा गोष्टी वायो अनि बतल उक्षी उपस्तेर की अद आवाज अनि बच्चों ते आवाज मंता की अच्छो आवाज ना अवेकुन ओडकी मंता याचो आवाज नेंगनुंते मामा पेन को आसिदंता तीद खात्री नाक वाता हदिन लासिन ना नेंडेसिले इसे निन जरगता कचरगड़ता मावा गोणवाना विश्व खण्ण कचरगड़ मावा बहिंकी ಅದು ಯಾದಿ ಭೂಮಿ ಇಂತೆರ್ ಹಗ ಯಾದಿ ಇಂಜರಿತೆ ಯಾದಿ ಇರ್ವಲ್ ಮಂತ ಬತಿ ಯಾದಿ ತಗ ಅರ್ವಲ್ಸಿಲೆ ते तान याद इरतेके मट इव समझी याद इरतेके नमट याद तगर में कि याद इत निर्तम ते अदे लासी समूह महादेवल गिरंटी बदल की तर कि मामा परणे खड़ा कोय पेन कुन कली रच्चे मायवल मनता इदा समझी मनता ते आ टाइम ने इ पेन कुन चोकोटना सद्बुद्धित विचार इदा सिया नेजरे उंदी जागा चोकोटना जागा तक वो इरतोर बद माऊर तान वक्रीकరించి यादी अर्थ सिले यादी इरान मनता बत यादी अरवाल सिले ते मराठ हेतु बुद्धि ईसी तान हेतु किसी यादी इरकाट ते यादी तल पेशी तप आणि यादी तन मरुंग ताट ते यादी तगर तप ते इतल साहित्यता मावा डगुर काम बेहिंकिनन कीसर मंतोन अहने इचोरे आयो साहित्य गिरे लिहि कीसर मंतोन अद्दे साहित्य तगा नन बेहिंकी सोडा डेमसा 18 वाजंगिनवल उंदी नावा कथा वास्तु तगा पद्मलपुरी काकोना आणि यत्मसूर पेन इनवल मावा सांस्कृतिक इतिहास इनवल पुस्तक लिहि कीसी इगे भी सोडा डेमसा 18 वाजना आणि मावा डंडरी आणि 700 आकडा 942 किंतेर अस्के इवु आकडा पेन किनवली को यत्मसार पेन किनवना इतिहास गिरे नना लिहि कीवलाता ಅದು ಇತಿಹಾಸ ಗಿರೆ
ಬೆಂಕಿ ವಿಶ್ವತ ಸಮದಿ ಸೂಡ್ತೀರ ನೀನೇನು ಪದ್ಮಲ್ಪುರಿ ಕಾಕೋ ಇನ್ವಾಲ್ ಸ್ಥಾನ್ ಮಂತ ಅದು ಪದ್ಮಲ್ಪುರಿ ಕಾಕೋ ಸ್ಥಾನ್ ತಗ ನೇಡು ಭಾರತ ದೇಶನಾಗ ಬಗ ಬಿ ಕೋಯ್ತರು ಮಂದ ನೀರು ते जंगो रायतार्थ पेंटान भगमंत पद्मलपुरी काकोन पेंटान भगमंत कालिकांकलिन भगमंत कुपारलिंगन भगमंत शंभु महादेवन भगमंत इंजरे वेलिसेर चेतिक उंदी पुड़सेर वासेर मंत ते नेंडु महके वासुतके माव जो अदु शंभु महादेवन कालते इद माव मनवल इनके गोदावरी नदी ता काटने मंत मेहगाइगे जो मनवलु इदु गोदावरी नदी तग काटने के पद्मलपुरी काकोन स्थान मंत ताने अस्के यादमलपुरी कोट इंदे ते याद रावड़ तादो जुगल रावड़ बाबो रूप देवी बापी सोनदेवी अवल आणि कालिकांकलिन अवल बेहंकी सोनदेवी ते ऊर गणराज्य अंदु ते अदु बेहंकी गुड़ी रेव इनवल प्रांतम नग मंता अगन पद्मलपुरी काको इनवल मंता ते माव कालिकांकलिन जो मायको गार इंतेर सिलेते बेहंकी सेडमिरोन इंते चाद सेडमिरोन इगे मंता हने कालिकांकलियाना पेंटाना मंता बगा कोटा परंदुली 14 मीटर संधि 12 मीटर गोंदी हाँ कोटा पड़ंदुली बिडवारिंतेर ಅದು ಇಗೆ ಮಾವ ಇಷ್ಟ ಅಂತ ಮಂತ ಆಹನೆ ಮಲ ಕಾಲಿಕಾಂಕಾಲಿನ ತಾನ ಇಂಜರಿತೆ ಚಂದ್ರಪುರ ದಾಂತೆ ಚಂದ್ರಪುರ ಸತಿಗೆ ಆಗ ಮಹಾಂಕಾಲಿನ ಮಂತ ಈನ್ ಮಾವ ಇತಿಹಾಸ ಮಂತ ಇದು ಇತಿಹಾಸ ಬಚ್ಚೋರ್ಗಿ ಮಂದಾರ್ ಬತಿ ಬತಲಾತ ಇಂಜರಿತೆ ಒಂದೊಂದು ಜಾಗ ಒಂದೊಂದು ತರಿಕತ ಇತಿಹಾಸ ಮಂತ ಅದು ಇತಿಹಾಸ ಬತಲಾತ ಇಂಜರಿತೆ ಟುಕಡೆಂಗ ಆಸಿ ಮಂತ ಅದು ಇತಿಹಾಸನು ಮರಾಠ ಒಂದಿ ಇತನ್ ಪೆರ್ಸಿ ಒಂದಿ ಜಾಗ ಕೀಕಾಡ್ ते ಒಂದಿ ಮುಟಿತ ಮಾ ಕೈದಾಗ ಸೇರಮೇನ್ ಜೊನಾವಾತ ವಾಯರ್ ಮಾ ಸಾಹಿತ್ಯ ते शेरमेन जो ना मराठ बतल भी किसी तिंजी तान दगुर किया వచ్చు यद करते वेले यार तीन करते पेटी निंदर ఈతల్ సాహిత్యం అంతా అదెన్న సాహిత్యతున్ జతన్ కిసి వాయవల్ పీడితున్ మాక్ సివడ అవసరం అంతా సిరితే మావా నామో నిశాన్ పహచాన్ సిల్వే దాయర్ समदिरा सोडिता बती महागमंता इदेन जतन किया काम आणि मावरू इनके वातर मावर कैलास मामल बैडगुर काम किसे मंतर ओरगिरे ओनगी धन्यवाद वेचरे नागमत साहित्य इदुंडे कम्मी हाँ नन इनके तोहता इदम बेहंकी मांदिरी इंतेर कर्म नृत्य कीनके वाइंत वाद्य मांदु इद बेहंकी तोडितांदु इदु मा कोयतुर गणमंत मते माड़िया गोण मुरिया गोण इंजर मंतेर बस्तर्तके हाँ अग ऊर कर्म नृत्य ऊर्गी मावरे कोयतर अंदिर इदगिर तेन बेहंकी गुदुम इंतेर इदेन गुदुम इंते तेन टिमकी इंतेर हाँ इद दाहकी इंतेर इदेन बेहंकी हकुम इंतेर मरड़ बेहंकी तुर्रा इंतर तेहिन इव पेन कुन जागी की वेलिकु साहित्य अंदु अदिनलासी इदेन जतन कीतेके तेनु नेंडु बेहंकी बदगिर पेंदा कार्यताक्षर मंतते नेटल शुरू आता महाशिवरात्रिता नेटल शुरू आते के सीयु रोचकना ताकंतते सीयु रोचकना रोपो इद नेंड ममटू वीडियो की वडा अवसरम वाता चोकोटना संधि सापड़े माता पेन कना अनि पेन गे जागृत आता काडकी नेंड मामन वो निगवायवल अनि अब पेन केसी तति मंदन नंते तर्मकी ते इतल उंदी परचारता बेहंकी मामल काम कीसेर मंतोर ಈ ಡಗೂರ್ ಕಾಮಾಂದು ನೇನು ಮರಡ್ ಮಂತ ಮತಿ ನಾಡಿತ ಗ್ಯಾರಂಟಿ ಸಿಲೆ ಬತ್ತಿ ವಾಯುವಲ್ ಪೀಡಿತನ್ ಮಾತ್ರ ಇದು ಜತನ್ ಕೀಸಿ ವಾಯುವಲ್ ಪೀಡಿತನ್ ಸಿವಡ ಜವಾಬ್ದಾರಿ ಮಾಪುರಮಂತ ಅದೆಲ್ಲಾಸಿ ಇದು ಡಗೂರ್ ಕಾಮುಲ್ಲಾಸಿ ನಮ್ಮಟು ನೇಟ ಜರ वेह मामा इता काड़की ना करे मातंगी चो गोष्ठी वेहतन जय सेवा सेवा जोहार उंडे इनके बतलिन जरिते मावरू गुसड़ कातेर हाँ पांदी कुपारलिंगो मंतर ओनक तलादग बेहंकी कोकना टोपी मंता हाँ तिदी माव संस्कृति ने इद संस्कृति गिटायो इद संस्कृति बस्केते की मूड मोदल इनके दुर्योधन नगर इनवल मोहनजोदड़ो हरपतग दुर्योधन नगर इनवल मत अद नगर तक बेहंकी वरो तपस्वी इव समधि केर्सी मतोर तो वोर तपस्वी पांडी पारी कुपारलिंगना रूप ने इनके महके जो नरपुट कलिते वात पचास देवलुम न कलिते मने शंभु महादेवले अद रूप ने मतोर ते वो नगिरे इद मुकुटधारी शील इनवल मोहनजोदड़ हरपता पुड़ता ते अदे हरपतग अ टोपी अने टोपी तग कोहकवाले ने गुसड़ कातिर ते अदे नन्नेंडिगे केರ್ತन ते इदु पवित्र पवित्र बतलिन जरितेके तेनु मरट केर्तन जरितेके वरोर गुरुना पदवी मनंता ते ओरे केरा परंतोर अदेन अनि ओरे ताना बेहंकी वाचकीय परंतोर अनि ओरे बेहंकी तान मुन्ने बोया परंतोर इनवलु अद केर्तेकेने ताना बेहंकी पेंद लहर वांता पेन बहन मेंदो दे वांता अनि पेन मांदो दे वात पजवे हंता ते अव अव अचो शक्ति मतेकेने ओर तान समलिकीय परंतोर अदिनलासी नेंडु अंटित पूसकीतेर बतलाता कि पांडी कुपाललिंगना तलदगा कोहक मता बतलिंजेर पांडी कुपाललिंगना तलदा कोहक मचिले बति पांडी कुपाललिंगाल
मामा परंडे कड़क कोय पेन जन्मतला असी पुटता बत्ती भगमंत गिंजन माखचे सोने के उंदी बिहार जंगल ता वाने के अस्के वोन पजे बुरकल लागता डुवल वोन पूडसेर मनता डुवल पूडसेर सुंजर मने के वोनेंगे आता डुवल दु सापड़े मा मेंडिते के और इच्चो वेले मा पुटसी सीसी मा गुण धर्मगुरु आसीन मनोर ते बदल कीते की अद बोदल केड़ हईलाल वासी आ डुवडुन पूडता अनि वेन जीव बची कीता कसके अस्के अरे निम वाता काळकी नाव जीव बचे माता हैं इंजी बदल कीतोर निमे नाव पेंदी पेन कुंत तोहतोर वेर बरु पांडिकुपल्लिंगल हमदी संरचना कीतोर बति ओन गिर पेन पहजे की त्यसके वरितोर की निमे नाव पेंदी नीकु नना बूडिरो नीकु नना तलादा केर कंजरे और नेट वेरी गिरे तनवा सिग्मोर इंते तान तलादी टोपी केसी तना कोकुन केसी मेन मंतोर इनके गिर पांडिकुपल्लिंगना वना तलादे ते मराठ पेन कुन गिरे बूड इरवट बूट बंटित के इरवट टोपड़ा मनांता टोपड़ा गिरते की भूमि तलागा इवाग मून सोदेल कीसी तान टोपे तान बेहंकी इरंतट ಇದು ಮಾವ ಕೋಯ ಸಂಸ್ಕೃತಿ ಇದು ವಿಹಾಂತ ಸಾಷ್ಟಾಂಗ ಮಾಕ್ಸೆ ಸೂಡನಾಕಿ ಬಚ್ಚ ರಾತೆ ಗಿರಿ ಯಾತ ತೋಚ ಅಂತಾಟ್ आणि बूड इरवाल म्हणतात मून सोदेल किसी टोपीडून निरंतर पेंद माव संस्कृती इतल दरोहार म्हणता ಅದನ್ನ लासी ಇದನ್ನ वेले जागृते गोष्टीतून मराठू दापीतून बेहंकी जागृतने सनवाल म्हणता ಅದನ್ನ लासी संस्कृती ते चुडूर गोष्टी आयो संस्कृती ओना भाषा आणि ओना पुढता भूमी ಈ ಮೂನ್ ಚೀಜ್ಕು ಉಂದಿತ್ ಪಜೆ ಉಂದಿ लाक्षी म्हणता ते ओना पुढता भूमी म्हणता ते तानुंदी परवल म्हणता आणि ओना वडकवाल भाषा म्हणता ते तानुंदी म्हणता आणि वासा मालवाल भूमी आणि वडकवाल भाषातून पिशी ओना संस्कृती म्हणता ಈ ಮೂನ್ ಬಂದನು ते वेर फलानो रांदुरिन जर्सिले ते बोनाय कपडाली किसी सिल्ले वेर फलानो रांदुन वडकिले ओना संस्कृती भाषा आणि ओना बेहंकी जीवन विधान मुन सूडसी फलाने रांदुरिन वाल वडकी मानते इव माकुन नाडिता बदलिन तेरू इनके पहानी चौपसला तरांतर भूमिता बती मावा जीवितम ना पहानी चौपसले तेवानु ईता माक अवसरम म्हणता दिलासी इवकुन गिज्जतन की वडा आणि वायवल पिढीदा इवकुन मागचे रेगे निनवलसिले नाना दक्षिण कोसल सोते काका वेरकड राजल हर साल बेरे बगा सोंदुरू बगा काशी सोंदुरू आणि उंदी पिंड मुन पीसी तोची वायना आणि पूजा कियना आ दक्षिण कोसल म्हणता दक्षिण कोसल इंजेते का यमुना नदी तीरमुन म्हणता और वेरकड राजना तेवर सालिना पीसी वांदूर आणि पूजा किंदू सालने उंदी साल सोत पजा अरे बहान राजा निमे सालिना वांते नाकून तोची दांते पूजा बचो बोली वो सिरकी हां ते अरे हान बा निंती अंते अगन म्हणतो निम बारी वांती सालिना इंजरिते बगा म्हणते नाग बान करे मा यार इंजरितर अस्के समूह महादेवली तर की मूस्का अचो वोते अगा उंदीतून मूस्के सो ते बत्ते बेहंकी गंदेश्वर त घाड़ी वा यार चोता गनन म्हणतो इंजरिते की वर अस्के डाल हात पिंडून तरवल मारून से अगा पूजा किवल सुरू की तर त्या अगाग भी मामा मोहन जोदर हर्रा पता थोडासा अगा एविडेन्स भी अगागी पुढसे म्हणता पोड पेशित बरोबर आहे आज समूह महादेवना गंदेश्वर महादेवना काल्कनग पोडना जाराರಂತ ಈತಲ್ ಇತಿಹಾಸ त्या अगटल इत्तत मावा मांद्री अंध अगटल इकट आयो तिदु शेवसे